घाघरा में बड़ा मजा आवेला लेकिन मजा आवेला को मरद रूसल के मेहरारू मनाओ थोके कोहनाए के मन करले को मनौनिहार होके मारा मारी करे में मन लगेला को छोड़ौनिहार होके रेल से कटाए के मन करला को जब ढाला पर गांव भर के लोग जुटल होके अकेले में ना कटहिए सो वही जी कटाई जहाँ 10 आदमी खड़ा पड़ जे तोर घींच के बहरी को दी चल चल अकेले में चल ना जाई तई जान ली मर्दे मेरा के झगड़ा में बड़ी मजा आवेला माने कि मर्द कोहनाई पड़े अब मेहरारू मनावतिया तो कोहनाई के मन करी को मौगी मनाई सुन तनी कहो चल के खाना ली नो खोब जो क दिन मनाई आवे मेहरारू जाके कहते सुन तनी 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 बात कहती को ना जाइले आज के बाद क्रिया खाते के कुछ ना बोले चली तनी बकरी के लेड़ी के घुगनी बनल बा खा ली अल्लीद के सब्जी बनौले बन खा ली सुन तनी तो मन करी कि 5 दिन और ना खाई करे आय अगर मेहरारू कहते कि खैबा चाहे ना खैबा लुत्ती लागो जा तो कोना के मन करी अच्छे मेहरारू से केहू कतना दिन कोहनाई 2 दिन 4 दिन 5 दिन एक दिन जब ऐसा हो जाई नु कि पेड़ा जो है लगभग जे भूल आई लोग पूछे आई टुकु टुकु ताको तर जे तन को अगर पूछी नी तो हौवा के खोइबे को आ वो सोचती जे नाती तू भूखात को बाड़ो जैसे बना के धक के हटी अभी अनहर है आ वो ध्यान में भी है जे कब नाती खाता तले बैठ के भात तो भात या दाल तो दाल या तरकारी तो तरकारी है तब मौगी कई का हो निहर कनिया तो ना खइला अनहर में बैठ के गेल तो लगिए कोहर के कोने तो खइला तो मुई बोलो एगो ने मदरो खलो 5 दिन मना लियो 1 दिन और मना दे तू तो कहो अब ना बर्दाश्त होलो तो कब मुई जाऊंगो तर काहे के परी उहे को मरद मेरे को झगड़ा होके जाता सुनता रो कहा पार्टी गरम बा का करता रू घरवा का बात बा आओ ना बहरिया बोली ना का बात बा देखो ना मझवलिया गोरनिया बड़ा निमन गांव है बउआ लोग बड़ी प्रेमी जी के लोग बा अच्छा तनी चाय बनावो अरे बता खाली चाय के फेर में रहिली हम ना फेर में रह तो तार भाई फेर में रही कमैले बनी हम तो पी के रे बनाओ चाय चाय ना बनी खाली चाय बनी रे अलगा होखी हैं अलगा होखी अलगा हाँ ई केकरा घर के बोली सिगैली रे और वीरेंद्र पंडित बो के पड़ीदारी कले बड़े उनका तो मेहरारू के 3 महीने एगो पासी लेके भाग रहे ते उनका संग रह के बिगड़ गईले मार के जबड़ा खराब कर दे चाय ना बनी हम कहतनी एक में बनी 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 हम कहतनी ना बनी ना बनी ना बनी कुछ आंखें ने कुछ देख ले तारा कहती माई के छोड़ दी बाप के छोड़ दी हम जादू लोग के छोड़ी पंडित लोग के छोड़े शर्मा जी लोग के छोड़े बैठा जी लोग के छोड़े खाना ना बनबू ना बनबू ना अरे छोड़ दी ना तो पनीर फेंक दी तब खाली हो हर बाबजी तो खोजबे कर देखो ये आई हो मार के तार कंगवा दे तारा बहनी के वाह रे मरद बा बे मर्दवा जान जो जॉब भरे जाते तब बिघ्न कर देती या मार के तार सिस्टम उघरता है चुप रहो कह देता नहीं एकदम हम कहतन तन करो मार के तहर बर्गर खा
कौन मतलब होला वो बरा जोन कहले तोन किन के दिले आ कहते जे खाना एक महीना बनी माई बाप साल का होकर चुप चुप हाँ ना भाई मेहनत बना के अभी ना बनाइए वाह रे मरद वाह अरे अच्छा क्रोध भइल बा कौन मतलब होला जौन कहतरी तौन खियावतनी काले अभी कॉलेज की केरल हरियार का हई हई नहीं कुछ देख के बेर मार देलो फुट फुट के कंकड़ी खाई खाना के बेर बनाओ के बेरा एने ओने कोई अच्छा ओकर भाषा बुझली है टेंडिस बुझाता कहा तारा गांव के लोग बहुत बॉम्बे में पता नहीं खे नासिक में फर्स्ट बार गए रही सगावे तो सवेर बोलते अपना बिहार के लोग महाराज जी ये बड़ा नाश्ता का हो हमको देखे लो कुछ मिले तो हल्का बल्का हम पूरी सूड़ी खाई ना तो कहत लो जे बाबा टेंडिस ले आए अब तो हमरा खीस बर गई जे ओरिजिनल बिहारी हम सकीना हम गए होश में बोला टेंडिस वाला है सब कोई बाबा हमने के मजाक ना कोनिया सर टेंडिस खाई जाला तो देखो नी ब्रेड के 3 कोनिया ले ले हमको ये टेंडिस उहे कहते जे टेंडिस आजो ना ओकर भोर पड़ला हमें के सब आलू ये खइले रहे टेंडिस अब जानिए कि वह मेहरारू जब 2-4 लाख पिटाई 2-4 लाख जब पिटाई 4 गो मैक बा लेकिन इससे कोनो फायदा नहीं थे जब 2-4 लाख पिटाई मेहरारू अब तो तिरिया चरी तो धइलो से दो चार लाख जब मेहरारू हुकाई अब तो तिरिया चरित जान जाए मुकेश बाबू धइल मारे के तो लोग मारिए देला लेकिन मारला के बाद स्थिति देखले बनी का होला मेहरारू के मार देले जाके गुड्डू जी के दुआर पर बैठल बड़े लइकन के देख तर के बाबू सुन का हो जइबे हमरा घरवा कहू देखबे जंगलवा में धुआं निकल फेंको अभी कर भीतर हुद बुदी भइल बा कहीं रात बिरात मुअल अपने तो जइबो करी आई गाभिन पाड़ी भी आई हो हाय द कुड़किया जे तू ना भी आशा तू ना आवे को करे उहे तिरिया चढ़ता धइले बिया भी करहावा खराब माई रे ए माई सारा पोटा छिड़क दलस माई ओ ए माई रतिया नतिया मार के मुआवाला सिरे
ए माई देखबो हमरा घरवा में के रोता हो। हमारे उपेंद्र भाई भाई अब देखी मुकेश जी हाँ जी ऐसार लगी ऐसारवा हमारे के भौजी कहता ये अपना बहनिया के मौजी ई जमाना ऐसन बा आज नरदेव रहते तोरा घर में ना रहे रे कहाँ जाइबे यार स्वर का कलोसा तोरा घर में ना रहे कहाँ जाइबे मर जा तब मर जाए तोरा घर में रहे कौन? अपना माई से अलगा हो खबे मार के तार पुट्ठा काट लेबे ही बेरा। हमार पुठा कटबे हाँ जौनो पाभर लागत तनु ना लागे अच्छा त तोरा घरे जीवतिया के दही कहां से आई रे 4-5 भाई बहन से सुई दे के निकालब सब। तोरा बाबूजी के आंखी में दवाई पड़ला यही दूध के भरोसे हम तो छानिए के दूध ले आ दुहे जेबा कहिला मोहरे पेन्हा तब तक खानदान भर धो के लटकले रह जेबा बताओ ई तोड़िया हो गइल बा अब पेन्हा गइल कहीं पेन्हा ले हल धो के टांगाई ना रह जेबा बोलल आ संजोग से सबे हमारे परिवार के लोग बा तालु की इज्जत के पाहे लगा केहू दुबे रे दुबे बड़ा दही चूड़ा तोर बाबजी खा ले ना रहे तोरा घर में अरे नतिया के बेटा ते हमार बात सुन ले तोरा घर में रहे को इ नरदेवा सालगर अरे ई कौना बिगड़ा खानदान के आ गइल बिया। हाँ दादा तोरा के जानते कि रे रे ते हमरा के मरले हरे ते इन हइस रे एगो लड़का के पीपुहड़ी पर कहले जे पीपुहड़ी द तो पीपुहड़ी द 12 बिगड़ा भी है ये भाई पूरा जवार के खेलल खाई लागत है हई अब भइयो वाले आदमी बनता हई कहले तू कहा ना रे भाई रानी ते जब से आइल बड़े घर में तब से ही नतिया बकरा हई बकरा छरता है कर रोवा काहे झरल पीपुहड़ी खाती हमरा के मरले बाड़ा मुअली के मरवा हो जात बान माइक छोड़ माइक छोड़े पर आग लगल देह में आई माइक अलग के लगले है नाती उनका घर में ढुक के घर बाजी मुआए बुका के उहे नाती चढ़वा कहूं कोले बड़ हमरा के मरले बाड़ा मुअली के मरवा हो जात बान नाती हमर नाई हरा नाती हमर नाई हरा नाती हमर नाई हरा हो जात नाती हमर नाई हरा हो हेलो हेलो काहो नाती बुढ़ऊ अपना लड़का के रो डांटे पीना मार के हमरा के जवानी खराब कर देल तू नाती बथानी में के नाती हमर नहीं हरा हो नाती हमर नहीं हरा हो
अरे वो रुपया देता नहीं हमरे के मर के बुआ दिल बा अब बुढ़ावा नतिया बोलते नहीं खे ये बहिनी बड़ी मरले बा हो दादा केने मरले बा हमारा बुझाते नहीं के केने बोथता है ना देख तो तनी है ना भागता है ना तो तू केने जाता हाय रानी हाय है आइल बिया तब से नतिया बकरो छल बा टेटुअरी हमरा के पिटोले तोर काम जात न की रे अरे ओए दिन बाजारवा में तहर बाप के न कहले है तू नाती बापे बेटा मिल के आ तू लो दुआरी पर खड़े होकर पिटवावो तर नाती हम नाई बना रहे बाबू हमारा जाओ महादेव खुद की बोल रहे जय हो बाबू खुद बना रहे तहरो बहिया देला समारा के गारी आया नाती भसुर होगा कामना नियत से गुर हथल ये नाती अरे हिंगा बे कछीवे पहले चल गई रहल भसुरो से छुआ तारू जान जा हमरा के गुर हते में लगा रहले तिले हंसुली नीचे लौकत 100 रुपया बाबू हमार खूब बना रहे तहरो बहिनिया देला सामारा झाड़ू से मरले बिया तोर हजारी अब हम खाई लब पीनी का जहर ना हो जात बानी अब हम खाई नाती हम लाई हर ना हो जात बड़ी अब नहीं रहब नाती हम तारा घर में भौजी के भले लुगा फिजब नहीं हार में अब ना पढ़े में हमके प्यार के पहाड़वा हो जात बानी नाती हम नहीं हरवा हो जात ऐसा जगे मरले बा पुलुर पुलुर को हंसता नहीं रोगालो हम ही बुझाता नहीं घाव लगल बा तो अरे बाप थला हम जानते नहीं काहे खातिर नैहर जाता रहू आओ ना अब रे आवा जवन चाहत रहू तौने अब होई का होई रे अरे पिपुड़िया वाला जो अरे रानी ते ही लेकर रहो यार आओ ना एगो रोवाला रसगुल्ला खा लो हेकर झोंटा वाला ते खा ले
आवा एगो कुल्फी रखले बनी खा ले आवा मान जा कुल्फी कुल्फी अरे हमर सैया जी तारे को हम टॉफी नु रखले अब आई बड़ी हंस